सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, वसंतराव नाईक की। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति, आदि माया जगज्जननी जगदंबा, गोर समाजेरो कुलदैवत सद्गुरु सेवा भाया, गोर समाजेन से अंधारे माईती से दिशा दशा भक्ति ए रंगेमा लायेवाळो सेवा भायाना काना कोपरामा पुचायो महान तपस्वी रामराव बापू, ए महाराष्ट्रेरो हरित क्रांतिरो जनक वसंतरावजी नाईक साहेब, आज ए महाराष्ट्रे माई जो सेवा भायारो, जो रामराव बापूरो जो एक विचार की मारो समाज मारे एके ध्वजा हेट, याडीरे लगी हेट, सेवा भायारे ध्वजा चेंडी माई आय, ओरे सामू केनी आंकी काढे ताकद कोनी रिय। आज ऊ समाज जे जागृत समाज करताय केराच, आज जो महाराष्ट्र माई जो हक्केसार जो याडी मुंड्यान जो रोया, जेन याडी दूध परावच करन कच, वो भुकेरो समाज, ई लातूरेरो, ई महाराष्ट्र माई एक चेतना जागृत करेमा, एक उज्ज्वल भविष्य सार महाराष्ट्रेरे से गोर समाजेन एक आतो संदेश दिनो करता ये समाजेर, मा लातूर समाजेर खूब मा एक धन्यवाद कूचू की ये सकल समाजे सामती जो आपणेरो रामराव बापू जो धर्मेसार, समाजेसार, जो ओरे जीवेन सेना एक ताम लायसार, मारो समाज ई दर्या खोऱ्या माईती, झाडी जंगले माईती, तो मारो समाज दिल्ली लगूज पुचे जाऊं। ई सपनो लेताणी जत रस्ता छ, जत काटा छ, भाटा छ, असे जागे जागे पै जो समाज वसमेलो तो, वो समाजे माई जाताणी, वो समाजेरो प्रश्न लेताणी, ये बापू आज कई काळेती मुंबईन, नागपुरेन, हमारे स्थानिक जिल्हा वाशिमेन, दिल्लीन, ये जे लारे जत्री सरकार आहे, ओत्री सरकारेमा निवेदन देमेलोच, ओत्रा सरकारे मुनांग उपोषण करमेलोच, पण काही कारणेती, काही समाजे परिस्थितीती आज जसो समाज जो एक जाग जमेलोच, ओसे प्रमाणे माई रामराव बापू वो ये जो सोशल मीडिया का ये असो प्रमाणेरो प्रमाण कमी र करताणी आपणे समाजे लोगोशी ये वात पुची कोनी करताणी बापून ओतरी साथ कोनी मळी। ये साथ समाजेरो ये जे सरकार आज जो जे जे सरकार, जे जे समाज, जे समाजेसार जे काही ओंदो आरक्षणेरो मुद्दो लेताणी मुंड्यांग आरेच, शेरो पहिलो रामराव बापू आपणे समाजे सार, ई पहिलेती 1976 कंती, 74 कंती, ई आपणे समाजे सार ई प्रश्न मांडतो आयच। पण आज ई घणा खूप खुशीर वात छ की ये लातूर समाजे कंती, ये लातूरेरे गोरमाटी कंती, आज आपण ये जो एकतारो प्रतीक होता ताणी समाजेरे आयेवाळे पिढी सार, समाजेरे आयेवाळे आंगेरे भविष्य सार, ये आज एक जाग जमा वेरी छ। केनी तडको लागेनी, काही काळजी मत करो। आपणे डोकरी डोकरा ये शे झाडी जंगले माई भाटा माईती रे रे न आपणेन आते लोक उचलायच। आज बी आपण ये सेवा भायारे नामेती आपण बापू केमेलो छ, सेवा भायार गोरमाटी, आईवारे कंती मांग लिजो माटी, नंगारारे घोरे म रिजो गोरमाटी। ये गोरमाटीन आज जो ई समाज एक जाग विदो छ, घणो खुशीर वात छ। एरे सार कोई आपणेरे नामे सार, कोई आपणेरे संघटना सार, कोई आपणेरे फोटो सार, ये असो मतभेद न रकाडता, जो ई एकतारो प्रतीक जे लातूर समाजे माईती मळो छ, तमारो जो ई प्रश्न छ, ई एक दन हनोज एके मुठीती जर रिया, तो आपणे सौ केरी आंकी वटायेर बी काळजी करेवाळ छ, केरी आंकी बी उघडेवाळ छ। सेवा भाया, आज आपण ये लातूरे माई जे शे जम मेले लोक मोठे मोठे शे आपण भाषण किदे, संजय राठोड साहेब, आपणे तहसीलदार साहेब, बापूराव पवार साहेब, आपणे समाजेर पिढीर आंगेरो भविष्य जे आपणे छोरी कळकळ व्यक्त किदी, ए कळकळेन देखन आपणेन सेन एकजुटीती आजी ई लातूरच कोनी तो पुरे महाराष्ट्रेर एकता वता ताणी आपणेन जो आपणेरे हक्के सार आपणेरो प्रश्न मांडे, ओर लार हमारो पूरो समाज ओर आंकी मिचन तमारे साथ या करताणी संदेश आपणेन सेन देच। ये अतरा पुरताच आपणेन थांबेरो कोनी। आज देशे माई एके बापेन जर चार बाल बच्चा रिदो, तो ओरो हिस्सो, ओरो वना, ओरे समान वाटा मळच। पण एकांदी कमकुवत जर रिदो, ओन जर काम कमी आहे, तो ओन 1.5 एकर शिल्लक देदाचा। ओसो आज मारो समाज या जर साटा काटेर बंद करणा पडतो, तो भातेन साकऱ्या खायेर कमी पड जायेवाळ छ। आज ये असे जंगले माई वेला करते आपले याडी बाप, कोई मुंबई न, पुणा न, कत कत जामेले छ। सो आबा आबा आते ती आंग दिसावच की आपले गोरमाटी समाजेर दवाळी ई शे खेत खेतारी माई वच। कतराक दन खेत खेतारी माई दवाळी करेवाळ छा। ओरे सार बाल बच्चान शिकाताणी ओन वागेसरी बणायेर कोशिश करो। ओन नशा माईती, ओन ये शे खराब वाते माईती जते लोगुस दूर करा कोनी, ओते लोगुस आजी आपण एक जाग दिसा कोनी। ओर सार आपण एक खराब वाते माईती बी दूर करताणी शे एक जाग बेसेर छा। आज मार स्वतः बापूरे सोबत, बापूरे तब्येत खराब र, जना 15 फेब्रुवारी 2020 माई जना पंतप्रधाने कना जना गेते, ओत 15 फेब्रुवारीन सेवालाल जयंतीरो झेंडा ध्वजाये सार गेते ओत। पण बापूर तब्येत खराब रेर बादेम बी, बापूरे जीवेना ऑक्सिजन रेर बादेम बी, बापू काई कच, म पुन्हा पुन्हा दिल्लीन आयेवाळो छेचा, मना नरेंद्र मोदीन भेटन, मार समाजेरो मन पत्र देयेर छ, मार समाजे सार मन मांगन नरेंद्र मोदी कन जायेर छ करन को। कोरोनारे काळे माई 15 दन ओत रेताणी आपणे समाजेरो खासदार उमेश जाधव साहेब ए तारीख लिदे, तो 5 तारीख मार्च महिनारे 2020 माई नरेंद्र मोदीन बापू स्वतः सार कोनी मांगो, या पोरादेवी मार काशीन काई चावच करन कोनी मांगो, या मार फक्त गोर माटी जत जत देशे माई छ, जो सेवा भायान मानेवाळो रेद, न मानेवाळो रेद, पोरान आयवाळो रेद, न आयवाळो रेद कलागो, पण मारो जो गोर माटी छ देशे माई, गोर गरीब गोर माटीन एक अनुसूचित जनजाती मळे जाणो करतानी 5 मार्चेन निवेदन दिनो, ओरे सोबत मै बी वतू सोबत रू। ओ डॉक्टर केला, बापूरे ऑक्सिजन जर का नाके 5 मिनिट कलागो तो बापूंच्या जागाई काही न काही वेजावच। पण 3 घंटा बापू ऑक्सिजन काढन फेक दिनो। 3 घंटा संसद भवने माई रेतानी नरेंद्र मोदीन समाजे सार आपणेन जागाई आरक्षण दिनोच, आरक्षणेरे पत्र दिनोच, निवेदन दिनोच। पण आज योगे योगेती आपणे समाजेरे काही मागणी एकतारो आपण कधीतरी कमी पडरे छा। आपण स्वतःरे नामे सार, स्वतःरे स्वार्थे सार आपण एकले एकले धाटे हिंडरे छा। ये प्रश्नेन, ये वाटेन आपण जते लगुस होटो कोनी रकाड्या आणि एकेजुटीती आपण जते लगुस बेसा कोनी। जसो पोरादेवीन 3 डिसेंबरेन जमा विदे ते, पण फक्त महाराष्ट्र शासन 25 करोड रुपया दिनो तो। पण ओतेरे आपणेरो एकतारो जनसंख्या देखन 100 कोटी रुपया मंजूर कीदो। पण ओरे बादे माई 12 फेब्रुवारीन एक जाग जमा विदे, पण वो जनसंख्यान देखतानी 593 कोटी रुपया मंजूर कीदो। ई ताकद जते लगुस आजी शासनेन कळेवाळ छेचा, ओते लगुस आपणेरो काही वेवाळो छेचा। आज